नासिम मलिर जे मेमण ॻोठ में बदअमनी में वाद सबब शेरी परेशानी जो शिकार आहिनि। इलाइक़े जे सियासी समाजी अॻुवाणनि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त नोटिस वठंदे मेमण ॻोठनि में अमन बहाल करायो वञे। उन हवाले सां ॾिसूं था मेमण ॻोठ मां मेरान टीवी जो रिपोर्टर सरवर मेमण जी रिपोर्ट। कराची मलिर जे इलाइक़े मेमण थाणे हद में गुज़िरियल राति हिकु ॿियो इंतहाई अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे, जंहिंमें तैयबा गार्डन लग सोसाइटी में ॿिनि घरनि खे टारगेट कयो आहे, जिते मौजूदु हिकु अब्दुल गनी मेमण जी रिहाइश खां अल्ताफ़ बलोच जे घर मां नामालूम जेके आहिनि हथियारबंद उहे हथनि जे ज़ोर ते डकैती करे विया आहिनि, जंहिंमें लखे रुपया मालियत ऐं क़ीमती सामान तोड़े केतिरा ई तोला सोन जा फुरिया विया आहिनि। इन सिलसिले में असां ॻाल्हि ॿोल कंदासीं घर भातियुनि तोड़े इलाइक़े सियासी समाजी शख़्सियतनि सां। तो मेमण ॻोठ में वधंदड़ बदअमनी सूरतहाल जे हवाले सां हू छा चवणु चाहिनि था? सभ खां पहिरीं त इहो ॿुधायां त हिन वाक़े खां पहिरीं बि मेमण ॻोठ में 5-6 अहिड़ा वारदातूं थी चुकियूं आहिनि, जेके घरनि में काफ़ी हाई लेवल जी डकैतियूं थियूं आहिनि। अॼु ॾींहं ताईं आउं सम्झां थो त उन्हनि जो त कंहिं क़िस्म जी का बि कार्रवाई कोन थी आहे। ऐं हीउ रातो को अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। इहो ई गैंग आहे, इहा ई टीम आहे, असीं जेका सम्झूं था, जेका असां ॾिठी आहे सुबुह खां वठी। असांजो इलाइक़े में हीअ तक़रीबन हर महीने में अहिड़े क़िस्म जी वारदात थिए पई, पर अफ़सोस सां तो चवणो पए त अहिड़े क़िस्म जी का वारदात जी रोकथाम न पई थिए। असां SSP मलिर, SHO मेमण ॻोठ ऐं हिते जे जेके बि असांजा जेके हिते सिक्योरिटी जा तालुक़ रखनि था, असां उन्हनि सां इहा पूरो अपील करियूं था। असां काफ़ी लेवल ते कोशिशूं कयूं आहिनि, हाई लेवल ते कोशिशूं कयूं आहिनि, मथे असां एप्लीकेशनूं बि ॾिनियूं आहिनि, पर अफ़सोस सां तो चवणो पए हिन डकैतियुनि जी जेका वारदातूं जेके थियनि थियूं, इन जी रोकथाम अञा न थी सघी आहे। आउं उमीद थो करियां त एडिशनल IG, SSP, DIG, SHO सभु मिली करे असांजे हिन मेमण ॻोठ जे हवाले सां जेकी इहो ग्रुप जेको आहे हीउ चारों तरफ़ जेको फिरे पियो, हर महीने खां बाद जेका न का कंहिं न कंहिं तरीक़े सां वारदात कनि था। आउं उमीद थो करियां त हिन ते रोकथाम जी वॾी कोशिशि कंदा। ऐं इहे रोज़ ब रोज़ असांजा वाक़िया अफ़सोसनाक थींदा पिया वञनि ऐं इन सां हालात तमामु घणा ख़राबु। घरनि में अचनि था, ॿारनि खे हरासमेंट करे उन्हनि खां फुर लुट करे सोन वग़ैरह नक़द रक़मूं वग़ैरह फुरे था वञनि। इन में डके ॾिठो त राति 4 लॻे 6 ॼणा आया हथियारबंद। इन मां वॾा हथियार बि हुआ, नंढा हथियार बि हुआ। 6 ॼणा हुआ। मुंहिंजे ॿारनि खे यकमाल करी पोइ सॼो असां ॿधी पूरो घर में वारदात करी हली विया। तो तक़रीबन 4 लॻे आया, 4 लॻे 45 ते वरी विया हली। नुक़सान सर तक़रीबन अल्लाह ने की 1.5 लाख रुपया कैश हुआ, बाक़ी 8 लाख रुपये फ़ोन हुआ बाबा। न तक़रीबन पैसे अगर मालियत ॾिसणु चाहियो था तो 8 लाख रुपये फ़ोन। 4 टच मोबाइल में आहिनि, हिकिड़ो नंढो मोबाइल में हुआ। पड़ोस में आया चोर 5-6 ॼणा, उतां खां वरी चोरी करे उन्हनि खे ॿधाऊं, ॾाढो तकलीफ़ ॾिनो उन खे। हिते आया असां वटि बि घर में को मर्द कोन हो, असीं ॿाहिरि हुआसीं। पोइ जेको पैसो वग़ैरह हो सभु कुझु खणी आया, ने कयूं माठ करी आहीं, असीं पुलिस वारा आहियूं, ठीकु आहे। पोइ चयो असीं पुलिस वारा आहियूं, असां सिर्फ़ु चेक कंदासीं, हथियार वग़ैरह त कोन्हे। इन खे पिस्टल ॾेखारियऊं, चई हीअ शइ तव्हां वटि कोन्हे। ॿारहें सम्झो सोन बोल पिया पुछनि, उन चयो सोन बोन असांखे कनम वनम कोन्हे। पोइ हुन चयूं पिस्टल इहा आहे कोन्हे, असांजो पिस्टल कोन्हे असां वटि। पोइ उन्हनि खे चयूं पिस्टल पैसा खणी आ।